छछरावत रहे दिन भर, जेमा अभी आत हस। हाय रे, हाय रे, मोर कोचई के पान। भाई बगलू, हाँ। अगर ये कोरोना मोला कोनो मेर दिख जाही त इसकी जात का बैदा मार दूंगा, क्या रे? अबे डेढ़ होशियार, ये कोरोना कोनो मनखे थोड़ी ना हे, वायरस हे वायरस, अति सूक्ष्म वायरस, जेन हे ना शरीर के अंदर घुसर के ना ऐसी की तैसी कर देथे। वाह, वो सूक्ष्म रहे चाहे बड़े रहे, वो जानता नहीं है मेरे को। सांप के तुतारी बनाए, बिच्छी के अरई बनाए, वनभैंसा ला नांगर फांदे हो, डूड़ी रक्सिन ला खेत खाए। अच्छा, मतलब तैं सांप के तुतारी बना देथे, बिच्छी के अरई, बनभैंसा जेन ह शेर तक ला पटक देथे, तेला नांगर फांदथच, डूड़ी रक्सिन ला खेत खाए। अच्छा, एदे सांप। ए दई, कहाँ हे, कहाँ हे? डरा गेस, अभी तो तुतारी बना दूं कहत रहे सांप ला। वो तो हाना हे भाई, हमर पुराना जमाना के। अरे यार, ये कोन आगे हमर पारा म? जरा धीरे मार मोला नैना के बान, हाय रे, हाय रे, हाय रे, हाय रे, मोर कोचई के पान। बने टिप टाप म दिखत हे। अइसन गटेर गटेर के झन देख, भौजी ला पता चल जही, तोर आँखी ला बाटी कस खेल दिही। सांसे म मोरे घुलत हे, रानी ये तोर मीठ। सुन ना यार, तैं अभी फलानिन के सुरता काबर करावत हस कल्लहिन के? तोर भौजी ह 4 महीना ले अपन मइके म फंसे हे, ओकर अभी वापस आए के कोई चांस नहीं हे। तब तक मैं थोड़ा चांस मार लेत हूँ। हाय रे, हाय रे, मोर कोचई। Excuse me. Yes. You where come go here this पारा? क्या बोल रहे हैं आप? मुझे कुछ समझ नहीं आ रहा। अंग्रेजी नहीं आए लगत हे, अनपढ़ हे बिचारी ह। मैं पूछे हूँ, कहाँ आए हस हमर पारा म? Oh, you mean where I'm going right now? Actually, the house which is situated in the end of this road is my destination. कुछ समझे? वो का हे ना, अंग्रेजी में गोठियातिस त समझ लेतेंव, ये का जर्मनी, फ्रांस के भाषा में गोठियाथे त कहाँ ले समझंव? कुछ काम था? काम? काम हे ना, मोला तोला एक चीज बताना हवय। बताओ। ये जो तोर मास्क के ऊपर में जो तोर आँखी दिखत हे ना, तेन ह बिकट सुंदर हवय। ओह, thank you. अउ बताओ? हाँ, बताओ। तोर चुंदी ना भारी सुंदर दिखत हे। Thank you. पर आप ऐसा क्यों कर रहे हो जैसे कभी लड़की नहीं देखी? शक्ल से तो शादीशुदा लगते हो आप। हव, हाँ, मोर बिहाव हो गए हे, ये सच्चाई हे, लेकिन मैं बहुत दुखी हूँ अपन फलानिन से। फलानिन माने मोर पत्नी बहुत दुष्ट हे, वो ह मोला हलाकान करके रखे हवय, एकदम टाँय टाँय करथे। जब वो गोठियाथे ना, तो इतना काँक काँक के गोठियाथे कि ओकर बात ला पूरा पारा सुन लेथे। अपनी वाइफ के लिए आपको ऐसी बातें शोभा नहीं देती। मोर बीबी मोला शोभा नहीं देवय, त मैं ओला बातचीत में काबर शोभा देवंव? बहुत परेशान हंव ओकर से। अब तो तहीं मोर सहारा अस। मैं और आपका सहारा? हव, अब मोर बंजर भुइयां जइसे उजाड़ जिंदगी में तहीं ह रंग भर सकत हस। अच्छा, वो कैसे? मोर संगवारी बन जा। देख, ना झन कहिबे, नहीं तो मैं बहरोन के सुक्खा कुआं में कूद के अपन जान दे देहां। अरे, ये मरने मारने की बात मत कीजिए। चलिए ठीक है, मैं आपसे थोड़ी देर बाद आपके घर आके मिलती हूँ और बात करती हूँ। बाय। अरे का बात हे, तैं तो छा गेस। त तोला का लगथे, मोर जलवा आज भी कायम हे। थोड़किन चुंदी पाक गे त का होगे? लेकिन बगलू, भौजी ला पता चलही त का होही, सोचे हस? काकर नाम ले दे हे यार। एक तो आजकल रोज मोर सपना म आके टाँय टाँय करथे। अच्छा होगे अपन मइके म फंस गे हे त। कहाँ मेछरावत रहे दिन भर, जेमा अभी आत हस? देखत हस, आजकल फलानिन के सपना मोला दिन मान जागते हुए भी दिखाई देवत हे, देखत हस? तोर सपना तो भारी मजबूत हे बगलू भाई, भौजी तो महू ला दिखत हे। ईमान से? ये तो एकदम असली कस लागत हे यार। बता, आजकल के सपना घलो एकदम असली कस लागथे। का जमाना आगे हे। कलयुग चलत हे बगलू भाई, आजकल हर चीज मुमकिन हे, कुछ भी हो सकता है। क्या रे? असली लागत हे। ये तो असली हे, सपना नो हे। तय कब आए, कइसे आए? आजे आए हों। मोला बताए काबर नहीं? मैं सोचे तोला अचानक मिल के मैं खुश कर दूहूं, लेकिन मोला देख के तो तैं अइसे डराथस जानो मानो कुछु कांड करके आए हस। का कांड करूं यार, कइसे बात करथस? मैं तोला अच्छे से जानथंव, जतका सिधवा दिखथस ना, ओतके चालू हस। मैं कोनो मोटर इंजन हों का, जेन धक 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 चालू रइहूं? पूरा बंद हों तोर आघू म। बंदे रहिबे, ओही म तोर भलाई हे, नहीं तो एको मुटका के लायक नहीं हस, समझे? हाँ, समझ गया। अरे यार, अभी आए हस, अभी कलर कलर शुरू कर दे हे। थोड़किन आराम से बैठ ले, थोड़ा माथा ठंडा कर ले। मोर यही स्टाइल हे, ज्यादा लपर लपर झन कर। चल हट, मोला काम करन दे, पूरा घर ला गंदा संदा राखे हवस। अरे यार, ये कहाँ ले आगे? मोर जिंदगी मस्त एकदम चलत रहिसे बिंदास, ना कोई झमेला, ना कोई टेंशन। अब फेर एकर रोज कलल कलल सुने ल पड़ही। बगलू, हाय। ये कहाँ ले आगे? अरे, तै कहाँ आगिस यहाँ? तुमने ही तो मुझे बुलाया था मुझसे दोस्ती करने के लिए, इसलिए मैं आ गई। वो सब तो ठीक है, लेकिन तै कोठार कति ले आगिस? देख नोनी, अभी ना एकदम से वक्त बदल गया है, जज्बात बदल गया है। तै निकल यहाँ से। निकल यहाँ से? ऐसे बोलोगे तुम मुझे? मैं तुमसे यहाँ दोस्ती करने आई थी और तुम मुझे भगा रहे हो। का? तै मोर से दोस्ती करे हस? हाँ, तुम मुझे ना बहुत अच्छे लगे। मेरा ही जलवा। मेरा ही जलवा। सुन ना, तोर का नाम है? नाम वाम ला छोड़। सुन ना, एक काम करथन, शाम के ना तालाब के पास मिलथन, ठीक है? अभी तो जा, घर में बाऊ है, बाऊ। मैं बच्ची थोड़ी ना हूँ जो किसी बाऊ वाऊ से डरूंगी। अरे समझ ना माताराम, तै अभी जा, नहीं तो मोर जी के काल हो जाही। ऐसा क्या है अंदर जो जी का काल बन जाएगा? अरे हवय एक झन राक्षसीन। तै मोर बात करत हस का? तै? हाँ, मैं धोखेबाज कहीं के। आज तोर सब सच्चाई सामने आ गे। मोर यहाँ नहीं रहे के फायदा उठात रहे। आज तोर खाल नी उधेड़ दूँ ना, त मोर नाम श्रेया नहीं है। आज तो तै नहीं बाचस रे, फाफा कीड़ा। लेकिन तोर ये सब जींस, ये इंग्लिश इंग्लिश बोलाई, ये सब का है? येला तो तोर धोखेबाजी ला पकड़े बर सवांगा करे रहेंव रे मेचका। अतका दिन ले बहुत मजा मार लिए, लेकिन अब मैं आ गे हों ना, तोर सब हीरोगिरी ला निकालहूँ। जरा धीरे मार मोला नैना के बान, हाय रे।